లలితా సహస్రనామ స్తోత్రం ధ్యానం సింధూరారుణ విగ్రహాం త్రినయనాం మాణిక్యమౌళిస్ఫురత్ తారానాయక శేఖరాం స్మితముఖీమాపీనవక్షోరుహాం పాణిభ్యామలిపూర్ణరత్నచషకం రక్తోత్పలం బిభ్రतीं సౌమ్యాం रत्नगडस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम् अम्बिकां ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्हेमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेशनां सशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीमरुणमाल्यभूषोज्ज्वलां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् अरुणां करुणां तरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अनिमादिभिरावृतां मयूकैवमित्येव विभावहे महिषीम्। श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चित्तग्निकुण्डलसम्भूता देवकार्यसमुत्थिता उत्तद्भानुसहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूपपाषाढ्या कूर्दकाराङ्कुशाञ्ज्वला मनोरूपेषु कोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापुरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमनिश्रेणिमन् कनत्कोटिरमण्डिता अष्टमी चन्द्रव्रजदलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकनकाङ्गमृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरिवाहचलनमीनाभलोचना नवचम्पाकपुष्पापनाशादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरां कदम्बमञ्जरीक्लुप्तकर्णपूर्णमनोहरा ताटङ्गयुगलीभूततपोनटुपमण्डला पद्मरागशिलादर्शि परिभाविकपोलभुः नवविद्रुमबिम्बश्रीनैकारी रदञ्चता शुद्धविद्याङ्कुराङ्कारदीजपङ्क्तिदयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदसमाकर्षि दिगन्तरा निजसल्लापपादुर्यविनिर्भसितकच्छपी मन्दस्मितप्रभापुरमजत्कामेशमानसा अनाकलितसदृश्यचिबुकश्रीविराजिता कामेशपद्माङ्गल्यसूत्रशोभितकन्दरा कनकाङ्गयूरकम्मुनीय भुजान्विता रत्नग्रैवै चिन्ताकलोला मुक्तफलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपंस्तनी नाभ्याल्वालिरोमालिलतफलकुचद्वयी लक्ष्यरोमलताधारता समुन्नै मध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्बन्धवलित्रया अरुणारुमकौस्तुभवस्वत्कटितटी रत्नकिङ्किणीरम्यरशनाधामभूषिता कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वान्विता माणिक्यमुकुटाकार चानुद्वै विराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूनाभजङ्गिका गुल्गुल्फा कूर्मपुष्णु जयष्णु प्रपदान्विता नखदीतितसमञ्जनतमञ्जनतमोगुणा पदते प्रभाजालपराकृतसरोरुहा सिञ्जनमनमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मरालिमन्दगमना महलावण्यशेवदी अरुणा सर्वारुणा नवदाङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वरङ्गस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहन्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटिसंस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षि कामदायिनी देवर्षिगणसङ्घातस्तूयमात्माद्वैभवा बण्डासुरवधोदुक्तशक्तिसेन समन्विता
సంపత్కరి సమారూఢ సింధూర వ్రజ సేవిత అశ్వారూఢీష్టాశ్వ కోటి కోటి భృవ అవృత చక్రరాజరథారూఢ సర్వాయుధ పరిష్కృత గై చక్రరథారూఢ మంత్రిని పరిసేవిత గిరి చక్రరథారూఢ నందనాథ పురస్కృత జ్వాలామాలిని కశ్యపవగ్ని ప్రకారమైద్యగా బండ సైన్యవదోదుక్త శక్తి విక్రమ హర్షిత నిత్య పరాక్రమాటోప నిరీక్షణ సముత్సుక బండాపుత్ర వదోదుక్త బాల విక్రమనందిత మంత్రిణ్యంబా విరచిత విషంగవద తోషిత విశృక్ర ప్రాణహరణ వారాహి వీర్య నందిత కామేశ్వర ముఖాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర మహాగణేశ నిర్విఘ్న విఘ్నహంత్ర ప్రహర్షిత బండాసురేంద్ర నిర్ముక్త శస్త్ర ప్రత్యక్ష వర్షిణి కారాంకులి నకోత్పన్న నారాయణ దశాకృతి మహాపశుపస్త్రాంగ్ది నిర్దగ్ధాసుర సైనిక కామేశ్వరస్త నిర్దగ్ధ సబండాసుర శూన్యక బ్రహ్మోపేంద్ర మహేంద్రాదిదేవ సంస్థవ వైభవ మహానేత్రాంగీ సందగ్ధ కామ సంజీవనౌషధి శ్రీమద్వాగ్భైకుటైక స్వరూపముఖ పంకజ ఖండాక్త కటి పర్యంత మధ్య కూట స్వరూపిణి శక్తికుటైక టపనోకత భోగధారిణి మూలమంత్రాత్మిక మూలకూటత్రయ కలేబరా కులామతైక రసికా కుల సంకేత పాలిని కులాంగనా కులంతస్థ కౌలిని కులయోగిని అకులా సమయంతస్థ సమయాచార తత్పరా మూలాధారైక నిలయ బ్రహ్మగ్రంథి విభేదిని మణిపూరాంతరుదిత విష్ణుగంతి విభేదిని ఆజ్ఞాచక్రాంతరాలస్థ రుద్రగంతి విభేదిని సహస్రారాంబుజారుడ సుధా సారాభివర్షిణి తటిలత సమరుచి షట్చక్రోపరి సంస్థిత మహాశక్తి కుండలిని బీసతంతుతనీయసి భవానీ భావనాగమ్య భవారణ్య కుటారిక భద్రప్రియా భద్రమూర్తి భర్త సౌభాగ్యదాయిని భక్తిప్రియా భక్తిగమ్య భక్తివశ్య భయాపహ శాంభవి శారదారాధ్య శర్వాణి శర్మదాయిని శ్యాంకరి శ్రీకరి సాత్వి శరచంద్ర నిబానన శతోదరి శాంతిమతి నిరాధార నిరంజన నిర్లేప నిర్మల నిత్య నిరాకార నిరాకుల నిర్గుణ నిష్కల శాంత నిష్కామ నిరుపల్లవ నిత్యముక్త నిర్వికార నిష్ప్రపంచ నిరాశ్రయ నిత్యశుద్ధ నిత్యబుద్ధ నిర్వద నిరంతర నిష్కారణ నిష్కలంక నిరుపాధి నిరీశ్వర నిరాగారాగమతి నిర్మితమద మదనాశిని నిశ్చింత నిర్హంకార నిర్మోహ మోహనాశిని నిర్మమ మమతాంత్రి నిష్పాప పాపనాశిని నిష్క్రోధ క్రోధ శమని నిర్లోభ లోభనాశిని నిస్సంశయ సంశయగ్ని నిర్భవ భవనాశిని నిర్వికల్ప నిరాబాధ నిర్భేద భేదనాశిని నిర్నాశ మృత్యుమతిని నిష్క్రియ నిస్పరిగ్రహ నిస్థూల నీలచికుర నిరప్య నిరత్యయ దుర్లభ దుర్గమ దుఃఖహంత్రి సుఖప్రద దుష్ట దురాచార శమని దోషవర్జిత సర్వజ్ఞ సాంధకరుణ సమానాధిక వర్జిత సర్వశక్తిమయీ సర్వమంగళ సద్గతిప్రద సర్వేశ్వరి స్వయమయీ సర్వమంత్ర స్వరూపిణి సర్వయంత్రాత్మిక సర్వతంత్రరూప మనోమణి మహేశ్వరి మహాదేవి మహాలక్ష్మి మృడప్రియ మహారూప మహాపూజ్య మహాపాటక నాశిని మహామాయ మహాసత్వ మహాశక్తి మహారథి మహాభోగ మహేశ్వర్య మహావీర్య మహాబల మహాబుద్ధిర్ మహాసిద్ధిర్ మహాయోగ యోగేశ్వరి మహాతంత్ర మహామంత్ర మహేంద్ర మహాసన మహాయాక్రమారాధ్య మహాభైరవ పూజిత మహేశ్వర మహాకల్ప మహాతాండవ సాశిని మహాకామేశ మహిషి మహాత్రిపుర సుందరి చతుషష్ఠి పచార చతుషష్ఠి కళామయీ మహాచతుషష్ఠి కోటి యోగిని గణ సేవిత మను విద్యాచంద్ర విద్యాచంద్రమండల మధ్యగా చారు రూప చారు హాస చారు చంద్ర కళాధర చరాచర జగన్నాథ చక్రరాజ నికేతన పర్వతి పద్మనయన పద్మరాగ సమప్రభా పంచప్రేతాసనాసీన పంచబ్రహ్మస్వరూపిణి చిన్మయి పరమానంద విజ్ఞానగణ రూపిణి ధ్యానద్రాతృదేయ రూప ధర్మాధర్మ వివర్జిత విశ్వరూప జాగరిణి స్వాపతి చేస్మిక
सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्ववस्तुविवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्तिर्गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरी ऐश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचकृतपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्रासि सहस्रपाठ ब्रह्मकीटजननी वर्णाश्रय विदायिनी निजागनूपनिगमा पुण्यफलप्रदा श्रुति श्रीमन् सिन्दूरीकृत धूलिका सकलागमसन्दोह शुक्तसम्पुटमोतिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी सकलांगमसन्दोह सुक्तसम्पुटमोतिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानंदा निधना हरिब्रह्मेंद्र सेविता नारायणी नादरूप नामरूप विवर्जिता ह्रींकरीमती हृदया हेयोपायवर्जिता राजराजार्चिता रजनी रम्या राजीवलोचना रजनी रम्या रस्या रणत्किक्किणी मेखला रमा राकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षग्नि रमा रमणलंपटा काम्य काम कलारूपा कदम्ब कुसुम प्रिया कल्याणी जगती कर्णा करुणा रस सागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारिणी मद्विह्वला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रज्ञी क्षेत्रज्ञ पालिनी शैवेद्री विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समर्जिता विजया विमला वंद्या वंदारुजन वत्सला वाग्वादिनी वामकेशिवग्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाश विमोचिनी सम्राट शेषपाषाण्डा सजातार प्रवर्तिका तापत्रग्नि समतल्द समाहल्दन चंद्रिका तारुणी तापसाराध्या तनुमध्या तमोपहा चित्पत्लक्ष्याता चिद एकरस रूपिणी स्वात्मानंद रवाभूति ब्रह्मोनंद संतति परा प्रत्येकचिति रूपा पक्ष्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानस हंसिका कामेश्वर प्राणनाड़ी कृतज्ञा काम पूजिता श्रृंगार संपूर्णा जया जालंधर स्थिता ओडान पीठ निलया बिंदुमंडल वासिनी रहो याग क्रमाराध्या रहत तर्पण तर्पिता सत्प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षी वर्जिता षडंग देवता युक्ता षड्गुण्य परिपूरिता नित्यक्लीना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिका रूपा श्रीखंडाद शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति अव्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेश नयन कौमुहाल्द कौमुदी भक्तोहार्द तमो भेद भानुमत भानु संतति शिवदूति शिवराधे शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्ट पूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचा मगोचरा चित्शक्ति चेतना रूपा जड़शक्ति जड़ात्मिका गायत्री व्याहृति संध्यात्री जवर्धन सेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतरस्थिता निसीम महिमा नित्य यौवना मदशालिनी मदगूर्णित रक्ताक्षि मदपाटल गंडभू चंदन दिव्यदिंदांगी चांपय कुसुम प्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुला कुलेश्वरी कुलकुंडाल्या कोलमार्ग तत्पर सेविता कुमार गणनाथांबा तुष्टि पुष्टिमती धृति शांति स्वस्तिमती कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षि कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयांचल वासिनी सुमुखी नलिनी शुभ्रु शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती शोभिनी सूक्ष्म रूपिणी वज्रेश्वरी वामदेवी व्यवस्थ विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुजी चक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना कडवांगी प्रहरणा वदनैक समन्विता पायसन्न प्रिया त्वस्ता पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति सम्राटा डाकिनीश्वरी हनाप्ता जनिलया श्यामाभा वदनद्वया
ड्रंष्टोज्ज्वलाक्षमालादिधरा रुधिरसंस्थिता कालरात्र्यादिसक्तोदनवृता सिग्धोदनप्रिया महावीरेन्द्रवरदा वाराकिण्यम्बा स्वरूपिणी मणिपूराब्जनिलया वदनत्रयसंयुक्ता वज्रादिकायुधोपेतडामिर्यादिभिः अवृक्ता रक्तवर्णमांसनिष्ठगुडन्नप्रीतमानसा समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी स्वादिष्टानभुजगदा चतुर्वक्त्र मनोहरा शूलादा युद्धसम्पन्ना पीतगर्णातिगर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बन्धन्यादिसमन्विता ध्यानानसक्तहृदया काकिनीरूपधारिणी मूलाधारा भुजारूढा पञ्चवक्त्रहस्तिसंस्थिता अंकुशादप्रहरणा वरदादिनिसेविता मोद्गोदाना सक्तचित्ता साकिनीम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडानना मज्जसंस्थांसवतिमुखशक्तिसमन्विता हरिदोनैकरसिका हाकिनीरूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्वोपन शोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वोदनप्रीतचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वादा मात्रे मेधा श्रुतिस्मृति अनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजातिचा बन्धमोचनी बब्बर्लका विमर्शरूपिणी विद्या व्यदादि जगत्प्रसू सर्ववादिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षिणी सेविता ताम्बूलपूरितमुखिदाडिमी कुसुमप्रभा मृगशिमोहिनी मुख्यामृडानि मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधि नियन्तरि निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्या महाप्रलयसाशिनी पराशक्ति परानिष्ठा प्राज्ञानगणरूपिणी माधवी पानालसमातृकवर्णरूपिणी महाकैलासनिलया मृडा मृगदोलता महनीया दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाशरी विद्या त्रिकुटा कामकोटिका कटाक्षकिङ्करी भूतकमलाकोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा फलस्था इन्द्रधनुः प्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्ष्यायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी दरन्दोलितदीर्घाशिदः सहजोल्वलन्मुखी गुरुमूर्ति गुणनिधि गोमाता गुहजन्मभू देवी श्रीदण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकान्ततिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सव्य दक्षिणा सेविता आदिशक्ति अमेय आत्मा परमा पावनाकृति अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रहा किङ्कारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिगजवन्दा त्रिमूर्ति त्रिदेश्वरी त्रयी श्रीदिव्यगण्डाढ्या सिन्दूरी तिलकाञ्चिता उमाशैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्वा शरणगर्वा अवरदा वाग्दीश्वरी ध्यानगम्या परिचेदा ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदान्तसंवेदा सत्यानन्दस्वरूपिणी लोपामुदार्चिता लीलाकृब्रह्माण्डमण्डला अदृश्यदृश्यरहिता विज्ञात्रिवेदवर्जिता योगिनी योगदा योगा योगानंदा युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सद असद्रूपधारिणी अष्टमूर्ति अजादेत्री योगायात्र विदायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अनदा वसुधा वृद्धा ब्रह्मोत्मैक स्वरूपिणी बृहती ब्रह्मणी ब्रह्मी ब्रह्मानंदा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भाव विवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभा गति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृप राजपीठ निवेशित निजाश्रिता राजलक्ष्मी कोशनाथ चतुरंग बलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागर मेखला दीक्षिता दैत समनी सर्वलोकवशंकरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाल परिचिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहुंबा गुह्य रूपिणी सर्वोपाधि विनिर्मुक्ता सदाशिव पतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी
कुलोती नाभगाराध्या माया मधुमती मही गुहांबा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादि समाराध्य शिवज्ञानप्रदायिनी चित्कला आनंदकलिका प्रेमरूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीतानंदी विटया नटेश्वरी मित्य जगत अधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारंभादि वंदिता भवदा वसुधा वृष्टिपापारान दवानला दौर्भाग्यतुलवातुला जराद्वांति रविप्रभा भाग्याप्ति चंद्रिका भक्ति चित्केगी गणा गणा रोग पर्वत दंबोली मृत्युदार कुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रस महासना अपर्णा चंडिका चंडमुंडासुर निशुद्धिनी शरशरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदा त्रिसुभगा त्र्यंबका त्रिगुणात्मिका सर्वपर्वर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृति ओजोवती तुतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया मतिमेरुनिलया मंदार कुसुमप्रिया विराराध्या विराजरूपा विराज विश्वतोमुखी प्रत्येक रूपा पराकाश प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराध्या मंत्रिणी नैसराजरू त्रिपुरेशी जयसेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यानानंद रूप समरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामदुःखामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवदी पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेशना परम ज्योति परम धाम परमाणु परात्परा पाशहस्त्र पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्त्य नित्रतुर्ता मुनिमानस अंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वंतर्यामिनी सती ब्रह्मिणी ब्रह्मा जननी बहुरूपा पुतार्चिता प्रसविति प्रचंडा प्रतिष्ठा प्राकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठरूपिणी विशृंखला विविक्तस्था वीरमाता विनयप्रसू मुकुंदा मुक्तिनिलया मूल विग्रह रूपिणी भवज्ञा भवरोगिणी भवचक्रप्रवर्तिनी चंद्रसारा सहस्रसारा मंत्रसारा तलोदरी उद्धार कीर्ति उद्दाम वैभवा वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्त जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिध उद्दिष्टा शांतयतीत कलात्मिका गंभीरा गणस्तस्ता गर्विता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांतात विग्रहा कार्यकारण निर्मुक्ता कामकेली तरंगिता कनक कनकटाटांका लीला विग्रहधारिणी अजय शैवी निर्मुक्ता क्षिप्रप्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिभुवननिलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मारामा सुधा सृष्टि संसार पग्न निर्मग्न समुद्रन पंडिता यज्ञ प्रियाग्न कर्ती यजमान स्वरूपिणी धर्माधाराधना दक्षाधन धान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वकासा विद्रुमा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनियोनि निलया कुटस्थाकुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीर्या नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकलना विज्ञानकलना कल्या विदग्ध्या बेन्दवासना तत्वादिका तत्वमयी तत्वमर्थस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदाशिवकुटुम्बिनी सर्वोप सेव्य मार्गस्था सर्वोपाद विनिवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीर धीर समर्चिता चैतन्यार्घ समाराध्य चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्य धरस्मैकमुखंबुजा कौलिनी कैवल्यानार्घ्य कैवल्यपददायिनी केवलनार्घ्य कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती स्तुति संस्तुवैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरांगिनी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्यामकेशी विमानस्था वज्रिनी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंचप्रीत पंचायदिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचशंख्योपचारिणी सारस्वती शाश्वत ऐश्वर्या सर्वदा शंभुमोहिनी धर सूता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मिका बंदुक कुसुम प्रख्या बाललील विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेसाड्या सुवासिनी अर्चन प्रीता शोभना शुद्ध मानसा बिंदु तर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्र समाराध्या त्रिपुराक्ष वशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञाननेय स्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणगानुभा
अनघाद्भुतचारित्रवाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासतीशयज्ञाता सर्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति अज्ञानध्वान्तदीपिका अबालगोपवीदिता सर्वानुलङ्घशासना श्रीसक्षराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्तैकरूपिणी ललिताम्बिका ओम् इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरकाण्डे श्रीहयग्रीवगस्त्यसंवादे श्रीललितासहस्रनामस्तोत्रं कथानां सम्पूर्णम्।